आचार्य भगवान सेवाभाया, महंत पूज्य रामराव बापू। वा। संत महात्मा के, यासाठी केला होता अट्टाहास अन शेवटचा दिवस गोड व्हावा। जरूर। आज बापू जाताणी 13 दन वेगे। हाव। परसराम खेमा राठोडी बापू स्वर्गवास वेगो भिया। वेगो नी। संत महात्मा के, एक एक येवनी कोटी कोटी फेरा अवचित लागे वारा मानवाचा। हाव। कोनी क? हाव नी। ए मनक्यार जन्मेर माई नाशिवंत देह छ, कना चलो जायेर गॅरंटी छेनी। छेनी, छेनी। संत पुराव दिने, कब के बछड़े कब मिले कब मिलाए राम। हो गई कृपा सेवाभाया रामराव बापू की तो भळिया क लागो तम हाम। भळगेचा तम हाम। पण वेगी आप तेरवी बापूर। अरे हाव। वेगी आप, भलाई पाणी आय द, काई आय द, हा। जार पडे द, हा। आंधी आंघोळ आय द। हा। देवळेम कानी, पण तेरवी वेगी नी बापूर। वेगी। चकवेन खालदे नी। खालदे। आप कुई न कुई रातभर भजन बोलन ताणी ओर कार्य पार पडगो नी। पाडणोच छ। पाडेत वाळ छानी। हाव। पण कमीत कमी आपणो कांद्या तरी लोक करणो। हा। असो कार्य करन जावा। जाहीर छ भिया। ये हमार बापूर चार बेटा। हाव। वामन परसराम राठोड, राम परसराम राठोड, लक्ष्मण परसराम राठोड आणि भारत परसराम राठोड। वावनी। कोनी क? हाव। ये आचो राजसूय यज्ञ करन ताणी लाय भिया। लाय, लाय, लाय। कोनी क? संत पुराव दिने। दिने, दिने। बाप म्हणजे काय असतो? बापेर किंमत काई छ बा? हाव। बाप काई निस्ता के पुरता छेई चा। छेनी नी। कोनी क? बाप म्हणजे काई छ। बाप म्हणजे काई? हाव। कोनी क? हाव। फाटे चप्पल घालेवाळो बाप। कोनी क? नवे कपडा बेटान दरायवाळो बाप। कोनी क? चार चार पाच पाच दकाने गंगाखेडेन जाताणी दकाने पसंत आई कोनी कती कती। हाव नी। बापेन बेटान कपडा आचे दकाणो करन। हावल। दकान पसंत आई कोनी भिया। वा, वा, वा। हाऊ बाप। ऊ बाप। दुष्काळीर माई दन काढेवाळो। ऊ बाप। वेलार माई दन काढेवाळो। ऊ बाप। गंगाखेडेन बेट बेटान शाळा शिकायवाळो। बाप। 5 लाख रुपया लागरे वो 10 लाख छोरीन लगान ताणी आचे कर देवाळो। बाप। आज ऊ बाप मळेवाळो छेनी। छेनी रे। हा, हा। अन बापूर कार्यक्रमे सारू। हाव। कोनी क? वा, वा, वा। सेवेन गामे गामेती भजनी मंडळ आमेले छ। हावा। सेवेन थोडा थोडा वेळ गायवाळ छा। हाव रे। करून भगवानेन प्रार्थना करा। हाव। अन कार्यक्रमेन सुरुवात करा। सेवालाल भगवान की जय। जगद्गुरु जेतालाल महाराज की जय। महंत बशी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। गुरुवर गणेश महाराज की जय। कैलासवासी बाबा नाईक की जय। माता पिता की जय। वीणावाळी माओ आले गजरा रे तोरे। ओ ना बलाऊ बाबे हरी माओ आले। याडीन प्रार्थना कीदे माता। वा। सेवाभाया सरीको संत जन्मेन लायवाळी याडी तू छी। तोन कोई खाई नी आवे। म्हणजे? चेक खायवाळ सुतेच। ये बेटे जो चेक आपणच छ। हा? फक्त मारसाम देखन वजा। हा। हा, वजा, वजा, भिया, हा। ओरसाम ध्यान मत दे। हा। उ एक सेवाभाया जन्मेन लाई या। भाटा मारेवाळ चेक सुतेच। म्हणजे? ए भिया, भाटा बिटा मारे। हा, बरे। आज छेनी? कालेन दिटो कोनी काई तेलंगाणा, आय ते कोनी काई भाटा? ओवडी रच तू। काई मत केतो जो तू। हा म्हणे। हा, एवढी छे जा भिया। एवढी छेनी। का केरो तू? हा बरं। संत के, पवित्र तो कुळ, पावन तो देश. तेथे हरीचे दास जन्म घेती. आता हरीर दास छ। आता हरीर दास छ। छनी। कोनी का? हाव। कारण दी शब्देम सेवाभायान प्रार्थना कीदे भगवान। हाव नी। वो याडीन प्रार्थना कीदे माता। वा, वा, वा। विश्वेर निर्मिती करेवाळी याडी तू छी। तू छी या, सेवाभाया सरीको संत जन्मेन लायवाळ तू छी। तू छी या। कोनी का? सेवाभाया संतेन जन्मेन न लावा। तो? तो हमेनी कुणसो तांडो? सुपा। सुपा तांडो हमेन कत कळतो? देखेनच मळतो कोनी। हम गंगाखेड ओलांडन आत कशेन आते? आतेच कोनी। हम नुकती कतेती खाते या? खातेच कोनी। हम हाई उपकार येतो तार छ। हा, उपकार येतो आदि शक्तीर छ। छ या छ। हर समाजेर माई, हर पंथेर माई। हाव। प्रत्येक समाजेन देव दे दिनी। दे दिनी। पण ये गोरमाटी समाजेम देव कोनी वेतो रे। देव लाई। जंगलेम रेवाळो समाज। देव लाई करन कशी तरी हमेन या तेरवी कळरीच। कळरीच भिया। नुकती कळरीच। हवा। गौर बाटी खायन मळरीच। मळरीच। नसता हमार घणे वेला येते, घणे। गबरे, काई वेला छेचा, काई मळरी कोनी काई। हमार येला जोर कोनी येतो, येतो कोनी बाप। बापरे। तो हमार आवडा येतो ना, नुकती मळी काई तोन खाय। हा? सोबतच रच बडा तारे। ए, सोपा खेळ छेनी। हा? हा। कोनी का? कत मळी? मळी कोनी? खायनच मळी कोनी। आज? आज? हा? हा। बाबू केरो। आज ढोर खाईनी कच, खर वात छ। हाव नी। उपकार बी येतो आई भाया। आई भायार छ। ये जर समाजेम न रवेते नी भिया। हाव। तो खायन मळतो कोनी। हाव। कारण भजन केरो छ। हाव। आदि मायान आई दया, गोरून दिनी सेवा भाया। जगदंबान आई दया, गोरून दिनी सेवा भाया। हाव। जगदंबान आई रे दया। करन तमेन हमेन दिनी सेवा भाया। दया करेवाळो समाज रही। आज बी छ, आज बी। ये समाजेम देव कोनी वेतो। धर्म कोनी येतो। कोनी कजन दया किदी दया। वागेरो कळो कोनी, खायेरो कळो कोनी। हा। भाटाप सळोई करन खावाळो समाज ई। म्हणजे? भाटाप सळोई करन खावाळो समाज। हा। ये समाजेन कती तांडेम आई दिने कोनी। कोनी आई दिने। गामेम आई दिने कोनी। गबरे, गाम कनच काई रे तर भलाई केस करनाकेत मारे। अरे बाप रे। अतरा भले छ, मन वाट लगायवाळ। हा? मन कतेन फक्त वाट लगा दो। हा। मारो कार्यक्रमच उंदूर विरोधेम छ। अरे बाप रे। काई मत कर भिया। बोले देतो येतोच कार्यक्रम वच। गबरे। नसता काई लेणं देणं छे, कन रे दे। हा। चाहे धुर्यान धुर्या रे दे। हा बा। काई गरज छे म्हणून दूध। पण ऊ भगवान रे। मन काई सगासेणी करेर छेनी। हा। ये सुपा तांडेवाळेन केन जावाळो छु। हा। वर्षे माईन 2-3 एकर जरी उंदूर लेते जाव तो मारा आत्मान शांती मळे। गबरे गप, काई मत केतो जो भिया। हा? सोपा खेळ छेनी। हा? एक वेगो तरी बसगो वाघ। हा। तम एवढीन गाडी लिया। हा। मग एवढीन वाटे पळ जाऊ। का केरो छु भिया? हा, हा। 17वे शतकेम आदल्यानी बोल भाई वा। भजन कीर्तनेती लागतो तो डर। बोल, बोल। छेनी शिक्षण मूळ पाया, गोरून दिनी सेवा भाया। दया हे दया, गोरून दिनी सेवा भाया। शेषराव भिया शंकर चव्हाण, रेवाळो मालेवाडी, ये मार भाऊकी समती 51 रुपया दिनो सेवा भायाना जरा ते तिथं। हाव। हमारो और साथोसाथ हमेन कनेती प्रेम देवाळो हमारो मोटो भाई भानुदास महाराज सुपा आणि डॉक्टर देवीदास चव्हाण मोगरेकर, इंदूर दोई समती 51-51 रुपया। सेन सेवा भायार आशीर्वाद। चकेन एक सेवा भायार आशीर्वाद। कार्यक्रमेन सुरुवात। सुरुवात। का केरो छु भिया? 17वे शतके माई देव कळो कोनी। कळो कोनी रे। धर्म कळो कोनी। अज्ञानी समाज वेतो। अरे रेरो कळो कोनी। खायर कळो कोनी। लाऊड स्पीकर तो बोलेन मळो कोनी। मळोच कोनी। हाई उपकार येतो सेवा भायार। हाई उपकार येतो सेवा भायार छ। हाई उपकार येतो याडी जगदंबार छ। उपकार येतो याडी जगदंबार छ। हा। ये जर समाजेम ना येते भिया। वो जर ना येते। कोनी का? हाल वे जाते हाल। हा। लोकूर पंक्ते खाखान मर जाते। केरी पंक्ते खाखान? लोकुरी, लोकुरी। खायच दिने कोनी पण। खरायच कोनी, खरायच कोनी। हा। हमेन केमेले छ। काई? हमेन केमेले छ। काई के? काई केमेले मालम? काई? एन केमेले छ। हा। केमेले छ। काई? आले लमानी। वा। आले लमानी। शाबास। बसाऊ कुंड्यावर। हा? एक आमच्या पाहुण्याची पंगत होऊ द्या के। के। बादेम के लागे आमच्या बाया पाहुण्याची होऊ द्या के। हाव। बादेम के लागे। हाव। आता संपलं, तुम्ही निघून जा करन के। शेवटेन केरे भिया। हमेन खराय कोनी। ये भजने सारू हमेन कनेती प्रेम देवाळो हमारो गोपीनाथजी महाराज, एर समती 51 रुपया दिनो सेवा भायाना जरा ते तिथं। बाबूराव किशन आडे, ये हमार आडे साहेब समती 51 रुपया दिनो सेवा भायाना जरा ते तिथं। राते रातोणा दबाय हमेन रातोणा। हव भिया। दबाय कोनी बापू। पण ऊ भगवान रे। ऊ भगवान। हा। हा। 12 साल जंगलेमा तप किदो बाप। भाई वा। सोगेरा देवा दूजे आपो आप। काई के? तपे विन दैवत। तप, हाव। तप कोण लागच कलागो। तप, तप। एक भगवान सेवा भाया जन्मेन लाय सारू। भीमा नायकेन 12 साल तपस्या। याडी धर्मणीन 12 साल तपस्या। देख याडी, याडी धर्मणी 12 साल तपस्या कीदी। हाव नी। जन 12 न 12। ल, ल। देखिया बादेम। बाबुराव भिया गोविंद राठोड, रेवाळो सुपा। ये हमार राठोड साहेब सामती 51 रुपया दिनो, सेवा भायान आज राते दीदा। रामराव शिवाजी चव्हाण, ये हमार भाऊकी सामती 21 रुपया दिनो, सेवा भायान आज राते दीदा। का केरो छू भिया? हा। बादेम 30 दूचू। 12 साल तपस्या कीदे। हावा। अन 12 साल तपस्या करेर बादेरे माई लाल आयो, लाल। भगवान सेवा भाया मांगन लीदे। लीदे नी। ऊ याडी मांगी या। मांगी। धर्मणी याडी मांगी। मांगी। अवल हमार डॉक्टर साहेब को पुतळा याडी मांगी। मांगी। खुनी याडी। मांगी। मांगी। अन तार याडी न मार याडी बी मांगी। केरे याडी, काई घाटो कीदी भिया तार याडी मार याडी? केरो। काई घाटो कररी छे? तोन कळतो इथं तांडो? मांगी नी। तोन कळतो काई तांडो? आहा। तोन कळतो गंगाखेड? आहा। तोन कळतो तेलंगाना कच्छ? अरे उपकार बी येतो हमारी याडी रच। हाव रे भिया, केरी याडी? मार याडी। अन मार याडी छेनी? तारी याडी छ। हा। तार याडी, मार याडी काई दी थोडी। पण तू कु केरो छ भिया? हा, उपकार, उपकार मारी याडीर छ रे। हाव रे, हाव, हाव। हा, ऊ याडी जर जन्म न दिनी वेती। हाव, तो इनोज महाराज आता आतो कोनी, मतरी आन चले जातो। हाव, चार प्रांत फिरती कोनी भिया। आहा। कारण ऊ याडी भिया। ऊ याडी। कोनी का? हाव। तू भगवान जन्मेन लाई। हाव। कारण तमेन हमेन देव कळो रे। कळो रे, कळो। तमेन हमेन मातो टेकेन जागा मळी रे भिया। मळी, मळी, मळी। हा, पण ऊ सेवा भाया। हाव। मार्गशीर्ष मेला। सोमवार देला। साल 1739 साले मा। बोल, बोल। जलमेन आयो सेवा भाया। करुणा दिनी सेवा भाया। आदि माया न आये दया। करुणा दिनी सेवा भाया। सेवा भाया जलमेरो मिना भिया। मार्गशीर्ष मिना। सोमवार दन। साल 1739 सेवा भाया जलमेन आयो। सेवा भाया जलमते बराबर। सुख रुंगळी वेन लगी। सेवा भाया जलमते बराबर। वाजडी बाईन पाना फुटगे। सेवा भाया जलमते बराबर। लंगडो गड चढेन लगो। सेवा भाया जलमते बराबर। आंधळो पोती वाचेन लगो न हाई माटी जलमते बरोबर। हा। ये माटीरी चार भेसी मरगी। आरती देख बोले। हनू छ राजू। सेवा भाया जलमते बराबर सुख रुंगळी वेन लगी। वेवगी। सेवा भाया जलमते बरोबर वांजडी बाईन पाना फुटगे। फुटगो। सेवा भाया जलमते बरोबर लंगडो गड चढेन लगो। चढो। अन हाई जलमते बरोबर हाई नु कहावत। हा, मांगी, मांगी, ऐसी जननी जलमते माता, एक भक्त दाता सूर। वो धर्मणी याडी मांगी। मांगी बेटा। एकच, एकच। हा। आणि येरी याडी बी मांगी। मांगी भिया। मांगी नी। हव। कु काई कु? गप रे, काई मत क, ऊ ई काई घाटो कोनी कररो। ऊ जर न रो तो भिया गाडीर जोड छ जोड। छनी। आज बापू चले गो, याडी छनी साहेब? हा, छ। याडी छ। पछी गाडीर जोड रा जोड। जोड रा जोड। मारी याडी रो। हाव। हा। बापूरो जोड। हा। हाव। कोनी क? हाव नी। बापूर नाम काय? अरे, अरे, दकारोई कोनी। हा, परसराम बापू। हाव। परसराम बापूरो न मारी याडीरो जोड रे। हाव नी। पण जोडे माईती। चले गो रे, चले गो। हा, एक बळद जर चलो गो नी भिया। हा, तो एक बळद दुसरे दन चारो खाय नी, चारो। गाडी चाक र चाक, चाके माई एक चाक निसटगी नी। हाव नी। गाडीन भंगारेम नाकणो लागच। हाव नी। जु मारी याडीर न बापूर जोड रे। हाव। कोनी क पाहले देवाजीच्या मना। तेथे कोणाचे चालेना। जर चार बेटा। हाव। आणि बेटी। दी बेटी। दी बेटी। दी बेटी नी? हाव। दी बेटी। आज वनवासी वेगे रे, आज भिकारी वेगे। आज वनवासी वेगे। कतरी जायदाद विय। कतराई पिसा विय। कतराई बी संपत्ती विय। हा। पण बाप हाई शब्द उंदून मळेवाळो छे। मळेनी रे, मळेनी। आणि ऊ याडी केरी छ। ऊ याडी जना की भिया। काई की? कुण पाळो, कुण पोसो याडी पाळो। बापू पोसो। आज पोसेवाळो बाप चले गो भिया। हावनी। बाप म्हणजे काय असतो, बापेर किंमत कळी कना कळच, बाप कळच कना। चले जाव जना। हा, हमार कंदी घणम चल जाव जना। हाव। कोनी का? हावनी। भाई कळच कना। भाई चले जाव जना। हा, याडी कळच कना। हावनी, चले जाव जना रे। कनेती घणम चल जाव जना। पण वसो काही छेनी आता। पण वो दी भाई। हाव। दी भेने। हाव। आणि चार भाई। हाव। धारो धार रोरेच। हावनी। आणि वको करंताणी। हाव। वो भेन ओर भाईन केरीच एमो बी। हाव। आवडा भलो सुपा तांडो दिसच रे वीरा। हाव। पण आज आपणो बाप दिसेनी। हावनी। हा, आज बाप कत बी है। हावनी। कोनी का? हाव। कारण भजन केरोच। हाव। भेन रो वको करताणी रे वीरणिया, बापू दिसेनी मंडपे। छेनी मंडपे मानेर। बेटी रोव को करताणी रे वीरणिया। बापू दिसेनी मंडपे माय। ए वीरा, हाव। आज आवडा भलो तांडो दिसच रे। आवडा भलो सभा मंडप सेवाभायारो दकारो। ये मंडपे माई सेर बाप दिसच। चेक पामण आमेलेच। चेक पामण आमेलेच रे मोबी। सुपा तांडेर चेक आमेलेच रे वीरा। चेक बाप आमेलेच। पण मारो बाप दिसेनी। मारो बाप दिसेनी रे। आहा। हा, वो बापेर किंमत जर कळती भिया। हावा। वो बेटीन कळच भिया। हावा, हावा। ओ बेटीन कळच। बेटीन कळच। हावा। ओरो बाप चलेगोच भिया। हा, हा। आणि भेन ओर भाईन केरीच। हा, हा। 13 दन वेगे आपणे बापलेन। वा भाई वा। किती देखू रे दिसेनी मन। बोल, बोल, बोल। तेरे घर पामणो रेगो रे वीरणिया, बापू दिसेनी मंडपे मा। ए भेन रोव को करताणी रे वीरणिया। बापू दिसेनी मंडपे मानेर। ये हमार बापूर पोती शानुबाई प्रल्हाद राठोड चव्हाण, ढोलकेवाडी, ये मार भेने समती 51 रुपया दिनी, सेवाभाया जरा हाते दीदा। का केरो छु भिया? का? हाई प्रेम पुन्हा मळेनी। मळेनी। ओर साथोसाथ वामन दगडूबा चव्हाण 21 रुपया, सरुबाई वामन चव्हाण 21 रुपया, सावित्रा कैसे? सावित्राबाई अंकुश चव्हाण। हॅलो। मोठ बेटी, मोठ बेटी 21 रुपया, अनिल अंकुश चव्हाण 21 रुपया, वर्षा अनिल चव्हाण 21 रुपया, अंकुश वामन चव्हाण, ये मार भावकी सामती मोटो जमाई 51 रुपया, निखिल भारत राठोड पोतो इंदूर सामती सुद्धा 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हा, सेन सेवाभायार आशीर्वाद। हाव। कार्यक्रम सुरुवात। सुरुवात। का केरो छु भिया? का? आज भेन धारोधार रोरीच, बेटी धारोधार रोरीच। हाव। अन ओर भाईन केरीच ए वीरा। ए वीरा। आज 13 दन वेगे। हाव। आपणे बापेरो mobile switch off वेगो रे। हाव रे, हाव। अब मळेनी। मळेनी, मळेनी। अब लाभेनी। लाभेनी। हा, हा, हा। कोनी का? हाव। कारण उ भेन केरीच भिया। काई? अब कत देखू वीरा मारे बापलेन। वा भाई वा। छोडन चलेगो रे सुपा तांडेन। बोल, बोल, बोल। कुण बापेरो जीवाळो मन दिये रे वीरणिया, बापू दिसेनी मंडपे मा। बेटी रोव को करताणी रे वीरणिया। बापू दिसेनी मंडपे मानेर। उ बेटी केरीच भिया। हावा। अब कत देखू वीरा मारे बापलेन। छोडन चलेगो रे सुपा तांडेन। सारी जग छोडन चलेगो रे मोबी। हावा। मार बापेन जर सुपा माई तांडेर माई जर म आवगीन रोडे परती मार बापेन देख लीदी। हाव। 12 महिना ताणी मन आनंद वेतो तो। हाव। एक वेळा मार बापेर जर मुंडो देख लीदी तो 12 महिना ताणी मन सुख सुख मळ रे वीरा। हाव। पण आज मार बापेर mobile switch off वेगो। वेगो नी। आज मारो बाप छोड देन चलेगो वीरा। हाव। आज म काई करन ताणी तार घर आऊं रे। हाव रे, आज, हाव। काई करन ताणी म तार घर आऊं। हाव। कोनी का? हाव। पण हाऊ बाप रे भिया। हाऊ बाप रे। भारी मीठी वेती मारे बापलेरी वाणी। वा भाई वा। नाम लेतू आव मारे आंखी मा पाणी। बोल, बोल। सारी तांडेती मीठो धाक बोलो रे वीरणिया, बापू दिसेनी मंडपे मा। बेटी रोव को करताणी रे वीरणिया। बापू दिसेनी मंडपे मानेर। ए मोबी। हावा। हा, भारी मीठी वेती मारे बापलेरी वाणी। हा। नाम लेतू वीरा आव मारे आंखीम पाणी। आव जना रे। दुष्काळीर दन र, वेलार दन र, कठीणेर दन र भिया। हा। जन मोठी छोरीर वाया पकड लीदो। हा। दुसरी छोरीर वाया पकड लीदो। हा। वाया वेजायर बादेर माई आंगणेम बेसन ताणी खुशीर आसरू आंखीर माईती बापेर निकळच। हा। प्रत्येकच बापेर। हा। जना हमार तांडेवाळ नायक कारभारी हसावी नसावी विचारच बापू। बापू। अतरा आचे घर तार बेटी दे दिनो। हा। अतरा सुखेम तार बेटी दे दिनो। हा। पस तू आब रोरोची का? का रोरोची? जना उ बापू तांडेर नायक केकनच बाबा। बाबा रे। हाव। मन 10 लाख रुपया लागे। हाव। म पटल्यार घरती व्याजेती पिसा काढन लायो। हाव। मन वो वातेरो दुःख छेनी। छेनी। म पिसा कना फेड्यू ये वातेर मन दुःख छेनी। छेनी, छेनी। पण फक्त आनंद ये वातेरो छ। हाव। क मार बेटी आचे घर चलेगी छ। हाव नी। अरे 10 लाख रुपया भिकारी बाप, हाव। सालेती रेवाळो बाप, हाव। काबाड कष्ट करेवाळो बाप, हाव नी। बेटीन 10 लाख रुपया लगानताणी आंग आचे घर देवाळो बाप, हाव। आज हाव बाप छोड देन चलेगो भिया। हाव नी। ये भजने सारू मधुकर महाराज, ये हमार कवी सामती 51 रुपया दिनो, सेवा भायान हजार हाते दीद। हाव। का केरो छू? का? कोनी क? हाव नी। आज बापेर किम्मत कर लेन चाय। कर लेन चाय। बाप रजना किम्मत कर लेन चाय भिया। हाव नी। पण हम किम्मत कना कराचा? कना? बाप चल जाय। हाव नी। कन रजना ओर किम्मत करानी। हाव, हाव। वेगो। वेगो। आणू लाग रे। वा, वा, वा। सेवक तोन आणू लागे। तारे नामेती। वा, वा। 9 वाजेती आप 10:30 वाजस्ताणी। हा। आप 10:30 वाजेती 1-1:30 वाजस्ताणी भजन चाल रे। अरे सेवा भोया रे रामेरा। अरे जी, आद बेटे जेरी। बोल, बोल। बाळो, हा। मर्जी घर सुते जेरी। अरे वा। मर्जी खेत समाळ रे जेरी रे। अरे सेवा भोया रे रामे। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।